देखी भैया एगो ऐसन बीमारी जेकर नाम है कोरोना वायरस। ये बीमारी से पूरा देश परेशान में बा। देश के का कहो पूरा विश्व ये बीमारी से जूझ रहा बा। और हम जितना भी हमार भारतवासी खास करके बानी ये सब भैया लोग से नहीं हो रहा बा। सरकार के देशानुसार लॉकडाउन के पालन करे के बा। सब कोई से दूरी बना के रखे के बा। ये रउआ लोग से नहीं हो रहा बा। देश में बाही हो भइले कोरोना वायरस मौत बन के आइले। कोरोना वायरस मौत बन के आइले। आए भैया हमनी के पुलिस प्रशासन रातों दिन मेहनत कर रहा बारे। और संगे संगे अभी के दौर में डॉक्टर जौन बारे एहो लोग अपन जीवन के दांव पर लगा के हमनी के रक्षा कर रहा बारे। ये डॉक्टर पर उनका ऊपर कुछ लोग ऐसा बारे रोड़ा पत्थर बरसा रहा बारे। ई कितना शर्मनाक के बात बा भैया। आज लेना एक कवनो दावा खो जाई ना जाने कैसन बाबे मारी देख आई। एक रिकॉर्डिंग स्टूडियो गोविंद चक। आज लेना एक कवनो दावा खो जाई ना जाने कैसन बाबे हमारी देख आई। सबके डरिए हो गइले। सबके डरिए हो गइले। कोरोना वायरस मौत बन के आइले। कोरोना वायरस मौत बन के आइले। हाय भैया हमनी के पीएम मोदी चाचा आज कितना बड़ा फैसला ले लिए। एकाएक पूरा देश के लॉकडाउन कर दिए। जौना लॉकडाउन से हमनी के बहुत बड़ा फायदा बा। जौना फैसला से हमनी के आज देश सुरक्षित बा। करे हो चलते भई ढेर बर्बादी। रोई रोई अजय कहले अजित आजादी। करे हो चलते भई ढेर बर्बादी। रोई रोई रंजन कहले अजित आजादी। सुके सासा जनवा सुनैले गाई गाई श्रोता के बतैले। कोरोना वायरस मौत बन के आइले। कोरोना वायरस मौत बन के आइले। देश में बाही हो भइले। देश में बाही हो भइले। देश में बाही हो भइले। कोरोना वायरस मौत बन के आइले। कोरोना वायरस मौत बन के